बोलता बोलता तमार हमार माईती किशन बापू चलेगो। चलेगो, चलेगो। औलाद घरा ताणी चलेगो। हवा, हवा। जेन दी बेटा, वाह, दी बेटी। शाबास। आज घण घण मेती सखा सेवा आवगे। हवा, हवा। आणि शेवटी रामराव बापून वा, वा, वा। देवाळ छ र। हवा। ज्याचे खावे मीठ, त्याचे काम करावे नीट. एक टुकेर भजन वरसाव लेतानी आशीष भेनाई। हा। आंग विषय पर लढेवाळ छा। शाबास। शिक्षण धन्यवाद। हमारा चव्हाण छी काई गो तू? राठोड, राठोड, राठोड। चव्हाण नामे दिनो। हा, राठोड। राठोड। तमार वाळो छ। एक चव्हाण। मस्त। राठोड। कारण बोलता बोलता बाप चलेगो जेन 13 दन छ। कारण भजन पास बेनोई। हा। बेटी बेटा ध्यान लगा रे चल। हा। चला चला गाडा देखो रा भागलिया। आज 13 दन वेगे। वाह। आणि श्रद्धांजली आप शेवटेर। शाबास। आज बापून शेवटेर राम रामी। वाह। 1 मिनिटे सारू, 3 मिनिटे सारू मर छ र। आणि शेवटेर भजन आशीष भेट वेवाळो छ र। हा। कारण भजन कोर, बेटी बेटा ध्यान लगा रे छ र। काळ मारे उडी ना वसाले गोकुळी। काळ मारे उडी ना वताले गोकुळी। हर हर करता रे बेटाना बोडी। राजा हर जाए पागे पागे मरे बा। काही न कीदो ये रे। हा बा। दी बेटा सारू। वा, वा। दी बेटी सारू। हा। शून्य माईती ईश्वर निर्माण करतानी चलगो जको बाप। चलगो जको बाप। बाप रे। हा। साधू संत के आशीष भेन। बाप स्वाभिमानी बाणा. वा, वा। तिचा कणकण कणा. त्याच्या घामाचा थेंब. हा. हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल. बाप पेटती मशाल. बाप जागतो म्हणून जग झोपतो खुशाल. बाप घराचा तो पाया. आई कळस त्यावर. जेव्हा घसरतो ना पाया. तेव्हा कोसळते घर. उलाढालिया करतो. हा. बाप फक्त घरासाठी. जीव श्राप साऱ्या जगाचे. हा. बाप घेतो सारे माती. बाप थकल्यावरती. वा. त्याचा बनावा आधार. नाही उपाय जगी किती घातले पितर, किती घातले पितर. बाप कसो छ र। वा। याडी तो घरे माई रोयेवाळ छ र। हा। पण जगेर माई फरताणी बाप तमार हमार शिक्षणेर तयारी करावळ बाप। आणि ही तयारी बाप करताणी गो एक बेटान कर्मचारी बनाय। वा, वा, वही करो बाप। काष्टकार बनाय। हा। दी बेटी शून्य माईती सो निर्माण करताणी। शाबाश, शाबाश। सुखी संसारे माई वाट लगाय। हा, हा। कारण भजन को आशीष। वा। ए बा, हा। पुन्हा ये घरे माई कना आयेवाळो छ। हा, सेर मूर्ती दिसारीच बा। ई 13वी 5वी करेर छ तो भली मत करो। हा। भजन बोलायेर छ तो बोला मत। महाराज बनायेर छ तो बना मत। भली मत बोला। जीवतेपणा याडी बापेर सेवा करण वाटलं। जीवतापण याडी बापेर सेवा करण वाटलं का? हा, पेले नंबरे सेवा करतो ये दुनिया माई तो आज काळे माई सेवा भायाच छ। वा, वा, वा। दुसरे नंबरे जेता भाया। हा, काही गरज छेनी। 13वी 5वी करे। काही गरज छ। हा, जीवतेपणा सेवा करलो याडी बापेर। जीवतेपणा सेवा करलो। हा, काही खाव जको खराव। खाव जको खराव। काही करो तो मंडप ना कर। शाबास। हा, महाराजेन बलायचं तो मत बलाव। मत बलाव। हा, 6000 डोकरी डोकरान खराव। काही वेगळं रातभर बंद करूस तू। म्हणजे काही पिसार बोलो काही मग? काही गरज छे, नाही बलाय चालत महाराज। नाही बलाय तरी चालत। हा, सेवा वाला सेवा रावाळच छ। सेवा देते टकाटक छ। हा। केनीच काही कमी काही कमी छेनी। हा। हा। वा, वा। बबलू महाराज अगर 4 एकर जमीन छ। 4 एकर जमीन छ। हा, फक्त चारी रो हेटेर से भूमीन छ। हॅलो, बेटी हुई मंडळी विनंती छ की चव्हाण परिवार सोडताणी 10 रुपयाती चहा पाणीर हिशोब जमा करे, कृपा करेन चावचो, भजनेर कार्यक्रम सुरू होईल। धन्यवाद। हमारे गुरुजी सामती आदेश। बाप। हा। नाईक साहेब काम करन चलगो छ। वा, वा, वा। जगेर माई। हा। जे नाईक साहेब कच। हा। आता हम धोळे सब कपडा पेरन फरेच केर भरोसे। हा, नाईक साहेब कृपा छ रे। नाईक साहेब कृपा छ रे। वा। अनंत उपकार याडी आणि बापेर नाईक साहेब। वा, वा। कारण वो नाईक साहेब एक गवलीम जन्मे नाय करता। वा। सारी समाज, हा, ती गोर ब्या। शाबास। कारण भजन को आशीष बने। हा। शिक्षण वाघिणीचं दूध आहे। देवा गुरु को गो। हा, 11वे शतके म को। काही कोर? शिकच शिकावच। शिकेलाच घडावच। शिकाचेरी साध पोळी। ओरेला गेर कचोळी। वा, वा, वा। जे बेटा शिको। वा, वा, वा। वो टिको। सारी घर टिको। हा, आज अल्लाह गरज कोण रेवाळ आपले। हा? तू जर शिकेवाळ असतो। बात खरंच। हा। म जर शिकेवाळ। अल्लाह गरज कोनी रेवाळ। अल्लाह गरज कोनी रेवाळ। हा, तू डॉक्टर रेवाळ। शाबास। हा, मग कंपाऊंडर रेवाळ। कंपाऊंडर रेवाळ तू। हा, ही टेबल खुर्ची पुसेल। मग तो यावा तुम्ही तुम्हाला। खरंच। तरी एक जाग रेवाळ। याडी बापेर अनंत उपकार छ। हा, हा। कारण ती चुकेर भजन याडी बापेर बदल लेवाळो छु। वा। नाईक साहेबेर भजन बोलन, शिक्षणेर भजन बोलेवाळो छु। हा। आणि कार्यक्रमेन विराम लेवाळो छु। याडी बापेर छोरा सेवा करे। चालेल, चालेल, चालेल। माता पितारी छोरा सेवा करा। शाबास। ओ करदा पडोर तारे रे पारा। पंढरी जागा मळी काय रे? हा, हा। सेवा कोण किदे रे? हा। रोहिदासेरी सेवा निराळी। याडी बापेरी हालाय दोरी। गंगा देवी सोनेर गंगा। रोहिदासेरी सेवा निराळी, भाई बापेरी हलाय जोडी। बोल, बोल, बोल। गाद्या मेली सोनेर कंगण घर। ओ करजा पडो रे तारे रे पर। म्हणजे विश्वेर दाता, हा। काई म्हणा मेलो। काई रे? हा? हा। विश्वेर दाता भळाय अरे ढोल्या। विश्वेर दाता भळाय जर जीव, याडी बापेन वताय खरो देव। अरे भाई वा। बालक जीव जन्म सफल कर। ओ करजा पडो रे तारे रे पर। केन खरो देव वताय? याडी बाप। मातृ पितृ भव। हा, मातृभव, पितृभव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव। माईक परतिल रे, परतिल। आणि वंदूर बिना छेई जगेर माई देवा। देव र। वा। चार तीर्थेर साधन तमार हमार करता। अच्छा, अच्छा, अच्छा। जेर उपकार नाही, हा। साहेब पर याडी बापेर। हा। करतानी मुख्यमंत्री बनवर। वा, वा। करतानी सारी गोर समाज। हा। आज वा। प्रगती पर छ। शाबास। जेर उपकार छ। हा, नाईक साहेब। नाईक साहेब करतानी। हा। हमारे चालेल। मदन बापू बोले वाला काही बाजी। शेवट, शेवटचं। कारण नाईक साहेब भजन लेतानी कार्यक्रम आप थांबेवाळो छू। वा। हा। धन्य फुलसिंग नाईक रे छोरा साहेब रे। धन्य फुलसिंग नाईक रे छोरा साहेब रे। गुरु मंगल मोहिया, गुरु मंगल मोहिया। हा, से जमाई लोकून विनंती छ की आपणे ना घरे सामू जान शरबतेर व्यवस्था करे, कृपा करेन चाहो। धन्य फुलसिंग नाईक रे छोरा साहेब रे। गुरु मंगल मोहिया। फुलसिंग नाईक रे छोरा साहेब रे, गुरु मंगल मोहिया। 1913 साले बाई। अरे ढोलकी। 1913 साल माई। बोल, बोल, बोल। जन्मली दो गवली रे माई। जसो गगनेमा चमको तारा साहेब रे। गुरु मंगल मोहिना। अनंत उपकार नाईक साहेब। हा। काई कीधो नाईक साहेब? काय? 63 माई मंत्री हुए। चव्हाण परिवार चहा पाणी प्रोग्राम वेरो, दोन्ही घरे सामू जाहीर कृपा करेन चावछ। प्रेम से बोल बाई माता रे। 63 माई मंतरी हुए। बोल, बोल। विक्रम मंतेन धोके नाय। रोड लाईन दीनो निवारा साहेब रे। रोम जन्मो हीरा। धन्य। तुलसी नायके थोरा साहेब रे। बोरुम जन्मो। हीरा। हा। को? एकच साहेब। हा, नाईक साहेब। नाईक साहेब। केताई चलगो। केताई चले। देखो रे गोरमाटीयो। देखो रे गोरमाटीयो। गंगा वेवरीच। गंगा एवरीच। हात धोली लोक। हात धोलो कला। पण हमेन वात करी कोनी। करी कोनी। हम हांगोळी करन टाईट उभरे गे। शाबास। साहेब। साहेब। तम तो हात धो के कलावो। वा, वा, वा। पण हम हांगोळीच करलाय। शाबास। आज ही दुसरे चान्सेम को। दुसरे चान्सेम को नाईक साहेब। हा, देखो रे गोरमाटीयो। देखो रे, देखो रे। हा, धोळेर काळो करन लाव कलावो। धोळेरो? काळो करन लाव। पण केनी वात करी। हा, करी कोनी। हम जो कोण धोळे कपडान फकनेरी मारली दे। शाबास। टाईट उभरे गे साहेब। हा, हा। तम तो धोळेर काळोच के कला, हम निळोच करलाय। वा, वा, वा। पण एकच माटीन वात करी रे भिया। के ना? हा, जेन वसंत नगरेरो प्रताप सिंगजी आडे। प्रताप सिंगजी जी आडे। हा, लढतोच गो, मांगतोच गो, धोळेर काळो करतोच गो न मांगतोच गो। शाबास। जेर घर 52 संस्था। हा, हा। हा, मारी घरी एक रे वार रे। हा? मारी घरी एक रे वार। काय आहे गो? हमा घर मोटो कारखानो रखच नी। कसेरो? मार दादीन दादान वर्षाई गमतो तो कोनी। काय रे भाऊ तुम्हाला? मार बापेन गुळन मोडा लायर कोनी। कारण नाईक साहेब, हा। आनंद उपकार सर। वा। ती टुकरे घे नाईक साहेब, कारण भजन करच। अन्नदानेर पण दुष्काळ। गरीब सारू नाईक तळमळे। अन्नधान्य पण दुष्काळ। भाई। गरीबे सारू नायक तळमळ। गरीबे सारू नायक तळमळ। गोकुळ पण गोसारा साहेब रे। गोरुम जन्मो हिरा। काय देती भरायो जमी। वा भाई। जनाती समाजेम काई छे कमी। कमी, कमी। केरो बालक दिनो सात बारा साहेब रे। गोरुम जन्मो हिरा। कारण नाईक साहेब विचार माटे हमारा गुरुजी टाइम जोन देन बद्दल धन्यवाद। वा। वेळ कमी छ, स्वयंपाक पाणी चालू छ। हा, वेळ कमी छ, नमाजार मोठो छ। आपण तो काही घाटो छ, आभार पाणी दन छ। 100-150 भजने वाणी चालूच रेवाच। हा। पण जेर वासू नामेरो दान छ। वा, वा, वा। आणि जेर वासू आप अन्नदान करेल शाबास। छ। वर कार्यक्रमात वा। वेवाळो छ, करतानी शेवटेर अर्धाच लेतानी कार्यक्रम आता थांबेवाळो छ। जायवा छ रे एकदम। हा। शेखर जायवा छ। कारण भजन को आशीष बेनोय। हा। रामा रामी। महाराज, जय नाईक साहेब, जय काशीनाथ बापू, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय बंजारा।